दिन नदी के तीरे जात रहनी धीरे धीरे आखी देखनी सुंदर शरीरिया योगिया में जरेला हो राम हम अपना आखी देखनी के तसभे के हुआ आपन कहावे वाला के बा कहे के तसभे के हुआ आपन कहावे वाला के बा के शोभे के बाटे दुखवा बटावे वाला के बा। जय गुरु गोरखनाथ अलोक निरंजन। अरे बड़ा ढेर दिन पे लोग बताई महात्मा जी क्या करी बच्चा याद करू ना का नहीं घूमत घूमत आ गई एक साल हो गल दिन आई रहनी है तो माता जी रहत रही कहाँ भाई घरे बैलो नु दलान नु ह हाँ तो घर ना हई नहीं दलान सब कुछ बदल गइल बा ना वैसे ना तक ये काई लेती है ये सब बोलती है छोड़ दो अरे कुछ भिक्षा दे दी हमनी के खाए खाती हमनी के साधु संत हमनी के का बा अरे घरे चली ना ना हमनी के घरे ना जानी जा हमनी के बस दुआरी पर से ही सीमित बानी जा हमनी के कुछ दे दे तो दलान बा घरे चली जनानी की ता चली त चली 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 कहे के तसभे के हुआ आपन कहावे वाला के पापर पुण्य के दुई गो डगरिया पापर पुण्य के दुई गो डगरिया के बन के कर सहारा मुसाफिर केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो कोई कुछ लेके नहीं जाए एक दिन नदी के तीरे जात रहनी धीरे धीरे आलोक निरंजन। जय गुरु गोरखनाथ। के बच्चा के घर में बाहो के हो हम भाई बच्चा साधु संत के का थुकइले बड़ा तो गाना ना गाई वो तो गाना के तबे पीछा देबो गाना ना गाइले तोरा अच्छा लागल सब कुछ सुनल तन घर के उ दुख दर्द भाग जाला भगिया सब कर गाई हम तोरे ले कहत अरे गुड़े रे हौवे भगिया सब कर ए गुड़े रे हौवे कारामावा अलगा की बच्चा गुरु गोरखनाथ के शरण में आ जाई बच्चा आपके जीवन कल्याण हो तनी रखवाई केहू रहे चौपड़िया केहू रहे टोला सब कर जात पात ये गुरेड़े होला खुनवा सुनवा सब कर ए गुड़े रे हौवे सकलावा लगावा ई तो ताला मारल बा केहू हइए नहीं बड़ी बने सकलावा लगावा करमावा लगावा हई देखा ए बबी है ना होता हई देखा कहां तार घर हो हमार दादी किनियो घर दुआर ना बा हमनी के मुसाफिर रही जा हमनी के जहे सांझ उहे बिहान बाटे बिहान बा तो कहत हम तो जन्म करम भर देखा तनी अब उतना मत पूछी हमनी के गुरु गोरखनाथ के शरण में जाके रहत है जा बस आतनी हम जानतानी औना दूसरे का शादी आदमी जोगी बनेलो शादी तो सबकर भइल रहे दादी जानतानी दुनिया संसार इतना पापी बानो केहू केहू के देखो ना चाहेला अपन सामान छोड़ दे तरह के काहे छोड़ के चले गई अब का बताइए अपन दुख दादी जाए दी दू चार दाना हो देवे के बात तो दे दी ई सब हमरा से मत दे तो देबे कर बाकी तू हाई हेवी उम्र में सब काहे घूमत चलत है हां ठीक पूछे तनी दादी हां का कहीं दादी अब हम अपन दुख कैसे केकरा से कहीं भाई घूमत ना जाई बनू
नाजायज घूमल नहीं के देखी हमनी के गुरु गोरखनाथ के शरण में आइल बानी जा। हमनी के जो सिखावल पढ़ावल जाला कि सब कोई भिक्षा मांग के ही खाला, केहू दुनिया में केहू अपन नहीं के कहल गइल बाटे कहे के त सभे केहू आपन कहावे वाला के बा, कहे के त सभे केहू आपन कहावे वाला के बा, सुखवा के सभे केहू बाटे, दुखवा बटावे वाला के बा, कहे के त सभे केहू आपन कहावे वाला के बा। सही बात केहू अपन ना कहला मरत आ त अकेले जाते केहू साथे जात नहीं। हाँ जन्म लेबू त अकेले लेबू, मोइबू तभी अकेले। अनी उतार दिए नीचे बड़ा भारी लागल। तो तू वही खातिर तू कैसे निकल के चली लो, केहू के संग मारेला गाड़ी देला आ फेन तू लड़बो करेला। मारे काटे वाला बात नहीं खे दादी, हम का बताई रउआ रहे दी दर्द के मत खरोदी फिर से। हई त खराब काम नहीं लोग पता घूमल गाने गाने कौनो खराब काम नहीं खे दादी, अपन काम में कौन शर्म के बात बाटे। बाहर तक समय घूमल नहीं है बुढ़ाई नहीं है, अब तो ना जा सकती अपना घरे ना दादी वो घर में अब हमार जगह पंचो सा नहीं खे, वो घर के वो हो गई बाटे। ना दादी बाल बच्चा एगो रहल हमार बाबू, लेकिन वो नहीं थे अब। काहे छोड़ दे बाबू के ई दुनिया में अब ना रहल दादी, काहे रुआ ऐसे पूछत तनी हमरा से। तो हमारा तो पूछे ना कि तहार अपना सकल सूरत काहे देशा देशी तू घुमाते हुए अपना घर में खाली बन के रही तो। हमनी के कोनो घर दुआर नहीं के, कोनो संसार नहीं के, बस हमनी के कहते बनी जहाँ सांझ बा वही जहीं बिहान बा। ठीक लगता देखे तो ठीक नहीं लगता जा दी तब ठीक नहीं करा तो ठीक लगला खातिर अबरी कोई का जा सकेला। जब समय रहते इंसान ना बदला तब हम कर सकी ना बताई। अब तो ना तो दूसरा में डाल दिलू, इनका काम बिगाड़ दिलू। पहले सोच समझ के अपना घर में रहती तो कितना बढ़िया रहे। हम बहुत कोशिश करनी दादी जी, लेकिन ऐसा कुछ होके वाला संभव ही न रहे। अरे अपन सजीवी बताई कैसे बन बोलू जाके। हां बताई अपन कैसे को बरिस ले रवा बानी ये लाइन कैसे में जोगी को बरिस ले रवा मोट होगरा तनी बताई तनी आखिर वजह रही 2 बरिस हमारी लाइन में होते हो गए। 2 बरिस ले बानी। हाँ को बरस सब रहे के बा, जब तक से जिंदगी बा तब तक से अभी में गुजार देवे के बा। कैसे गोरखनाथ तो बाबा भेटी चाहूँ किस्मत की खेल बता दी, केनियो से आदमी डगर से गही बाटे, आदमी अपन चुने ला अलग अलग रास्ता। ये रास्ता तारा पसंद करल। लेकिन हमें सब अपन बाटे, ना केहू से केहू मतलब रखीला, ना केहू से जान पहचान, सब अपन बा, सब अपन पराया बा। एकरा में इहे बाटे। बड़ी कठिन हमरो के लिए चलिए रउआ का करे जाए दादी, इतना सुंदर जिंदगी छोड़ के का जाए। तू ऐसा सुंदर हो छोड़ दे अपन देख हाथ में भमा मन जोगी होके काहे के सवांग के नाम लेते नु कैसन सवांग दादी, हमारा रहते के और के हो गइलन बताई तो। हमारी जिंदगी रह एकदम जिंदगी एकदम झंड हो गए, नरक हो गए हमारे घर में जिंदगी बताई ना। हमरा से कुछ तो बोलत रह ना कुछ समझावत रह, जवन चीज देने से भी आवत रह, बस हमके जवन चीज ना कहे के तवन चीज कहत रह। बताई घर में रहला से अच्छा हम समझनी कि हम निकलिए जाए खुश। अच्छा तो ठीक बा रोई जन अपना मत रोई, ठीक बा न चुप रही ना वो दिन निकल रहती तो काहे के घर में देखी निकले के बाद हम ना रही ऊ रहन तब हम निकल गई। छोड़ी जाई सब बात हमसे मत पूछी जा। अब जा तनी हम जाई कहाँ अब जाए के बाद कहने जाए हमनी के केनियो चल जाए के। डेरा कहाँ पर आऊ हमार डेरा केनियो नहीं, हम के मुसाफिर है जम के तोहे सांझ हुए ठीक बिहान हो पर।